खाए बर। बहुत ही खतरनाक मूर्ति है भाई, देख सकते हो पताल भैरवी से भी खतरनाक लगत है मूर्ति है। जब भगवान की। अब ऐसने मत बोलना, डर रहा है टाइप। ऐसे बोला। मनाबो का? पार्वती सन ब्रेकअप करवा दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, एक बार फिर से अपन के बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। आज हमन जाने वाला हन संगवारी हो एक बहुत ही अच्छा जगह, बहुत ही फेमस जगह घूमे बर, काबर के वहाँ की जगह बहुत ही फेमस है और अभी अभी संगवारी बहुत ही प्रसिद्ध होत हे। वहाँ की बहुत ही खूबसूरत खूबसूरत मूर्ति और पौराणिक स्थिति से जुड़े हुए मंदिर भी है संगवारी, तो वहाँ जाने वाला हन। बहुत ही इंटरेस्टिंग है। तो संगवारी हो, हमन पूरा फैमिली के साथ और दोस्त यार के साथ जाने वाला हन। तो संगवारी हो, आप मन ला ये वीडियो बहुत ही इंटरेस्टिंग लगही, तो संगवारी हो व्लॉग में पूरा लास्ट तक बने रहो और वीडियो आप मन ला अच्छा लगही तो लाइक जरूर करो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो ला चालू करथन। तो संगवारी हो, एती पूर्वांश रेडी हो चुके हवे, देख सकथो मस्त चड्डा, टी शर्ट, टोपी लग गए हे। ओकर मम्मी भी रेडी हो चुके हे और पापा भी रेडी हो चुके हे, ये देख सकत हो बढ़िया। तो चलो संगवारी हो, निकलथन टूर के लिए। संगवारी हो, अभी कहाँ जाथन हमन खुद भी पता नहीं है कहाँ जाबो ते, जहाँ निकल जाए गाड़ी वहाँ निकलबो। अभी घूमे बर हमन 4 बजे तक वापस आना है। तो चलो संगवारी व्लॉग में बने रहो, आप मन ला कहाँ जाबो वहीं जाके आप मन ला पता चलही, काबर कि हमन ला खुद पता नहीं है कहाँ जाना है, अभी डिसाइड नहीं हुआ है। अब पूर्वांश ला देख सकते हो संगवारी हो कितना खुश है, बहुत ही एकदम। कितना खुश हस पूर्वांश? कितना खुश हस? एकदम। हाँ, देख सकते हो संगवारी हो, घूमे के नाम में कितना खुश होत लड़का। तो संगवारी हो, अभी निकल चुके हन हमन ह गांव से और ये देख सकते हो मस्त रेडी वेडी होके अभी रोड में हन और अभी निकल चुके हन टूर के लिए। आप मन ला आगे जाके मिलथन संगवारी, जब तक आप मन हमर टूर के मजा लो और रास्ता के देखो, एंजॉय करो एनवायरनमेंट के। अभी संगवारी हो, अभी फाइनली हमन पहुंच चुके हन चौरेल के मंदिर में और मंदिर के दर्शन करबो। ओकर बाद देखथन अभी कहाँ जाना है, अभी कोई डिसाइड नहीं है कहाँ जाना है, अभी सस्पेंस है। सबसे पहले तो यहाँ पहुँचे हन रोड में, तो यहीं सबसे पहले दर्शन करथन माता जी के। तो संगवारी हो, यहाँ अभी जूता चप्पल सब बाहर कर चुके हन और ये तरफ देख सकते हो, यहाँ मेला भराथे बहुत बड़े जबरदस्त तरीका से। कितना बड़े मेला भराथे। ये चप्पल कोई चोरी मत करे। तो संगवारी हो देख सकते हो, देसी तरीका चप्पल अलग अलग रहे, मतलब चप्पल चोरी मत हो करके, एक चप्पल यहाँ, एक चप्पल वहाँ। और छत्तीसगढ़ के टैलेंट। तो संगवारी हो, कुछ इस तरह से देख सकते हो मंदिर। पहली बार आत हूँ मैं भी यहाँ के मंदिर, एको बार नहीं आया हूँ। और ये तरफ कुछ कुछ लिखा है शायरी टाइप के, और बहुत अकन जो पौराणिक काल के जो मूर्ति है, एमन सब हवे पौराणिक काल के, देख सकते हो पूरा पत्थर में रखा है। और ये तरफ भी मंदिर हवे बढ़िया से, और वो तरफ भी बहुत अकन मूर्ति में रखा है पौराणिक काल के, वहाँ जाके आप मन ला दिखाबो। तो अभी भगवान मन के जितना भी हमर पौराणिक हवे ओकर मन के अभी पाँव परत निकलथन, पता नहीं इंचे दिन निकल जी पाँव परत ले, तइसे लगथे। तो संगवारी हो, ये हा अभी के नवा वाला मंदिर हरे, देख सकत। संगवारी हो, जब भी यहाँ गुटखा खाकर बिल्कुल न थूके, स्वच्छता बनाए रखे। और इस तरह से पूरा पौराणिक पत्थर से जो मूर्ति निकले, खुदाई वाला, वो सब चीज यहाँ पे रखे गे हे। आप मन ला जब इतिहास पढ़ू छत्तीसगढ़ के, तो ये सबके वर्णन होही। ये बाई माँ। नहीं तो हमन बैठ के मनाबो का? पार्वती सन ब्रेकअप करवा दे। नहीं, पहले अभी घूम लेथन ना, ओकर बाद मनाबो। तलाक देवा देबो शंकर भगवान। ओए नाती, नातिन कथे का? अबे नातिन। अरे ओती, ओती पक्ष के ला नातिन कथे का? ए डहान ले भाई हो गे रे। ये डहर ले भाई, वो डहर ले नातिन। तो संगवारी हो, बहुत ही अगर पौराणिक चीज आप मन ला देखे के शौक होही तो आ सकत हो चौरेल के मंदिर में। बहुत ही, बहुत अकन, मतलब कितना सारा हम गिने नहीं हन, लेकिन आप मन ला गिन के बताबो बाद में, जब फुर्सत मिलही तो बाद में बताबो। अच्छा, 104, अच्छा, नंबर लिखा है यार। हाँ, नंबर लिखा है 104 नंबर तक। ये तरफ देख सकत हो, नंबर ये तरफ लिखा है 103। अब वो आगे बढ़ते जाबो तब पता चलही। अच्छा, हाँ, हाँ, यार। आधा आधा है वो, तेरे ना, देख ना। अब अपन काली माता है, काली माता। काली, झंडा से पता चलत हे, झंडा से काली माता नजर। अरे भयंकर अकन हे यार। खुदाई वाला हरे ना सब। माई के हाथे रहने ना होती मन। राधा कृष्ण भगवान की जय। जय यादव, जय जय माधव। सर्वस्व साहू समाज बोलिए की जय। गुआ निषाद की जय। निषाद की जय। बोलिए कर्मा। तो संगवारी हो, अभी मूर्ति मन के संख्या बढ़ते जात हे, देख सकत हो। अभी आगे 108 तक आ चुके हे। एक तरफ 9 चालू हो गए, पता नहीं कितना तक थे। संगवारी हो, अभी फाइनली मंदिर ला आधा घूम चुके हन और अभी महाराज से बात करथन कुछ कहीं जाके। तो कुछ आप मन ह अपने महाराज जी से वार्तालाप कर सकते हो इस चीज के लिए। पाँव परत हूँ गा महाराज। अरे, तो संगवारी हो, देख सकते हो, बहुत गड्ढा में शंकर भगवान बनाए हे। गर्भगृह भोरमदेव वाला हो, ओकरे कुछ हरे कन छिंदक नागवंश वाला मन के इतिहास पढ़े लगी, पढ़त रहे हो। तो संगवारी हो, देख सकत हो, अभी यहाँ तक हमन पहुँचे हन, अभी अउ बहुत अकन मंदिर अभी बचे हे दर्शन करे के। और ये तरफ पूरा ज्योति कलश वगैरह मन के जो भक्त मन देथे, ओकर मन के नाम लिखा हे। तो आपो मन आ सकत हो, मस्त। अगर पौराणिक मंदिर आप मन ला घूमना पसंद हे, अच्छा अच्छा के घूमना पसंद हे तो। तो यहाँ गौतम बुद्ध के मूर्ति भी रखा हे, देख सकत हो। गौतम बुद्ध दो ठो मूर्ति रखा हे यहाँ। और ये तरफ ओकर पुराना जो अवशेष मिले हे, वो भी हवे। तो इस तरह से यहाँ के बहुत ज़्यादा पौराणिक मान्यता हे। तो आप मन पौराणिक मान्यता अगर देखना चाहत हो तो यहाँ आ सकत हो चौरेल में। स्वप्न, सौजन्य सपना, सब चीज दिखा। तो संगवारी हो, देख सकत हो यहाँ पे बुद्ध के गर्भ धारण के पूर्व महामाया कुस्वप्न कहाथे। तो महामाया हे संगवारी हो, भगवान बुद्ध ला जो गर्भ धारण करिस हे ओकर से पहली। तो संगवारी हो, फाइनली हमन अभी मंदिर ला घूम चुके हन और बहुत ही बढ़िया मंदिर हे। आपो मन आ सकते हो यहाँ पे, बहुत ही बढ़िया आनंदित और बहुत ही शांति स्वरूप मस्त यहाँ के मंदिर हे। कैसे लगिस तुमन ला मंदिर ह? एकदम अच्छा लगिस हे, पुराना ये मंदिर हरे, बहुत अच्छा लगिस यहाँ आके। भोलेनाथ। कितना बार आओगे तुमन ला आती हैं? मैं, मोर दूसरा बार हरे यहाँ आए। अच्छा, ये दूसरा बार आ गए, बाकी सब पहला बार आए। यहाँ पे अभी शिलालेख भी हवे, देख सकते हो यहाँ के बारे में, लेकिन हमर मन के बुद्धि से बहुत दूर हे। सात जन्म ले लगी पढ़े बर, मतलब मिटे टाइप के हो गए हवे, कुछ कुछ समझ आत हे। माघ का लिखा है? स असन लगत हे। माँ। संगवारी हो, अभी देख सकते हो हमर नारी शक्ति मन के विद्वान ला मन देख सकत हो, जेला आर्कियोलॉजिस्ट मन नहीं पढ़ सकिन, तेला हमर मन घर मन के महिला मन पढ़त। अच्छा से नहीं चिन्हात हे, लेकिन मेरे कंधा में भी लिखा है जे कान्हा के हाँ, हाँ, हाँ। नंदिनी। एकर, हाँ, मतलब मोर पुनर्जन्म के एकर हे लिखा है नंदिनी और सुखदेव। एकर हमन के दूसरैया मिलन हो। नाम लिखा रे, एक पूर्वांश नाम लिखा, नाम लिखा, ये हरे। हाँ, एक हरे तो एक लिखा है। तो फाइनली अभी मंदिर ला चारों तरफ से घूम चुके हन, पूरा छान के पूरा कोंटा कोंटा ल घूम डरे हन। अब जाथन अउ कोई दूसरा डहन, अगर कोई जगह जावत जावत मंदिर मिल गए तो उनसे घुसबो। परिवार हे पूरा, देख सकत हो आप, चार जना के हमन। संगवारी हो, अभी पहुंच चुके हैं हमन कमरौद में। देख सकते हो हमर पीछे में दे कमरौद के मंदिर है और हमन पहुंच चुके हैं, हमर सामने में। हमन पीछे। हमन पीछे मन मंदिर के जस्ट पार्किंग तरफ ये दे। और बहुत सारा श्रद्धालु मन अभी घूमे बर आए हवे, देख सकते हो चारों मुड़ा। और लइका मन के खेले बर अच्छा व्यवस्था करे गे हे, मोर पीछू डाहन देख सकते हो मस्त झूला उला है। तो चलो संगवारी हो, आप मन ला यहाँ के मंदिर के दर्शन कराथन। तो संगवारी हो, ये है कमरौद के मेन बजरंग बली जी के भुईफोड़ मंदिर है, जेकर मंदिर है। और ये तरफ से है एंट्री गेट पूरा, ये तरफ से आहन हमन हा, और ये तरफ से पूरा पार्किंग मन हा, देख सकत हो। और ये तरफ जाबो अभी घूमे बर। देख सकते हो यहाँ पे अभी विशाल कांवड़ यात्रा निकलने वाला है 20 जुलाई के। 20 जुलाई फाड़ दे, पुराना वाला हरे का बैनर है। अर्जुंदा। पुराना नो हरे, 20 जुलाई के हरे। 20 जुलाई को फाड़ दे ना ओला। तेकर कारण वो पिछले है, खरे हो गए ना। तो 20 जुलाई रविवार के निकलने वाला है, कहा थे। 23 के ही से थे, 20 डाले हैं पिछले साल। कहाँ से निकली? कहाँ से निकली? अर्जुंदा, मटिया। खुटेरी। सबो जगह ले। अच्छा। यहाँ से ये दे है ना? हाँ, हाँ, लोकेशन दे, वहाँ से पहले निकली। मटिया से यहाँ से निकली होती, खुटेरी से निकली। तो संगवारी हो, सबसे पहली मैं आप मन ला लेके चलत हूँ शिवलिंग के पास में। देख सकते हो, जस्ट मंदिर के सामने शिवलिंग रखा है ये जगह। ये तरफ मस्त फूल पौधा, गार्डन वगैरह टाइप के बनाए, मस्त बैठने के लिए मस्त जगह है वे। और ये तरफ है हमर मन के संगवारी मन है और भाई मन फोटो शूट अभी चलत भाई मन के। और ये तरफ हमर मन के भाई बैठे हैं। भगवान की। अब ऐसने मत बोलना, डर रहा है टाइप। ऐसे बोला। प्यार से बोलना। बोलिए शंकर भगवान की जय। बोल बजरंग बली की जय। तो संगवारी हो, हमर अभी आगे के कहानी बताई हमर सियान काका किरण साहू जी है। जन के राजा कभी कृपा नजरिया, राजा महाराजा कभी कृपा नजरिया, दुखियों पे डालना रे ओ भोले बाबा। जन के राजा कभी कृपा नजरिया, राजा महाराजा कभी कृपा नजरिया। संगवारी हो, फाइनली अभी हमन पहुंच चुके हैं मंदिर के सामने में, देख सकत हो। और बहुत सारा श्रद्धालु मन आए यहाँ पे दर्शन करे के लिए। और चारों मुड़ा ला भी देख सकते हो, पूरा मंदिर के चारों तरफ बहुत ही खूबसूरत नज़ारा है यहाँ के। और आज संडे है, ओकर कारण से बहुत अकन श्रद्धालु मन अभी आए हैं और कुछ कुछ मन दर्शन करके चले भी गए। और हमन आहन अभी, हमर मन के पार्वती मन अभी रुके, तेकर कारण से हमन रुके हैं। अब पार्वती मन के एंट्री होथे। पार्वती अभी फिलहाल अभी शंकर भगवान के पास में अभी फोटो शूट होने वाला है। अभी एकर मन के अभी फोटो शूट करथन। और पूर्वांश, इधर देख, हेलो गाइस बोल दे, जय जोहार, जय जोहार बोल। तो संगवारी हो, चलो आप मन ला अभी मेन मंदिर में ले जाके दिखाथन, जिहाँ के बजरंग बली संगवारी हो, भुइयां से निकले हुए स्वयंभू कथे यार, स्वयंभू महाराज हरे यहाँ के बजरंग बली हा। चलो ओए, चलो, जय बजरंग बली। चलो चल, जय कर बेटा, जय कर दे। हाँ, जय करके चल, जय। तो फाइनली संगवारी हो, आप मन ला लेके चलत हन हमन मंदिर के अंदर में, गर्भगृह में। तो संगवारी हो, कुछ इस तरह से है यहाँ के मंदिर के अंदर है। तो संगवारी हो, मेन मंदिर बजरंग बली के है। यहाँ बजरंग बली जो है संगवारी हो, स्वयंभू है, जमीन के अंदर से निकले और समय के साथ साथ एकर हाइट जो है बढ़ते जात है। तो देख सकते हो, दर्शन करो आप मन घर बैठे। जय बजरंग बली। संगवारी हो, अभी दर्शन कर चुके हैं बजरंग बली के, और आप मन देखो, दर्शन करो। और चलो आप मन ला आगे जाके दिखाथन का का हे मंदिर के अंदर में। तो संगवारी हो, ये तरफ पूरा मूर्ति बने हवे और ऊपर में मस्त मयूर के स्ट्रक्चर बने हे और सबो तरफ देख सकते हो मस्त डिजाइन डिजाइन बने हवे। तो चलो आप मन ला गली घुमा के देखथन, अभी गली घुमाथन मंदिर के। ये तरफ हे इलेक्ट्रॉनिक वाला नांगर, का हरे बेटा? नंगारा, नंगारा। तो देख सकते हो संगवारी हो, चारों मुड़ा मस्त भगवान मन के विराजमान। ये तरफ हे कृष्ण भगवान जी। कौन से भगवान हरे? का भगवान हरे? कृष्ण भगवान। और ये तरफ से देख सकते हो पास से बजरंग बली ला, जय बजरंग बली की जय, बजरंग बली की, बजरंग बली बने हे। तो संगवारी हो, ये तो हे ये तरफ के नज़ारा, ये तरफ के दृश्य देख सकते हो। पीछे माता जी हे, लक्ष्मी माता, देख सकत हो बढ़िया। और डिजाइन सबो तरफ मस्त मस्त बने हवे, चारों मुड़ा जबरदस्त एक साइज में बने पूरा डिजाइन मन ह। और ये तरफ भी भगवान जगन्नाथ जी, भगवान विष्णु, नारायण विराजमान हे, देख सकत हो। और ये तरफ से भी आप मन ला बजरंग बली ला दिखात हन, ये दे मस्त, जय बजरंग बली की जय। बजरंग बली भगवान कदे हा? या, का रे पुरवान? सूर्य देव। हाँ, सूर्य देवता। तो संगवारी हो, इस तरह से हमन चारों मुड़ा घूम चुके हैं और मंदिर इस प्रकार से, आप मन कमेंट करके बताओ आप मन ला मंदिर कैसे लगिस हे। और इस तरह से बहुत अकन भक्त मन अभी आए हैं दर्शन करे बर। और ये तरफ देख सकते हो बजरंग बली के परम भक्त हमर लोकेन्द्र भैया अभी जाप करे बर बैठे हैं। और ये तरफ महाराज मन अभी टीका वीका करत हे, प्रसाद वितरण होत हे। तो संगवारी हो, अभी घूम चुके हैं हमन अभी बजरंग बली के मेन मंदिर ला। तो अभी हमन जाने वाला हन यहाँ के एक मोस्ट फेमस काली माता के दरबार में, अभी वहाँ दर्शन करने वाला हन। तो चलो संगवारी, ब्लॉग में बने रहो और आप मन ह वीडियो ला अभी तक लाइक नहीं करे हो तो लाइक करके। तो चलो संगवारी हो, अभी आप मन ला देख सकते हो वहाँ पे काली माता है, वहाँ पे अभी जाके दिखाथन, आप मन ला पूरा दर्शन कराथन। काली माता जी के मस्त विकराल रूप में हवे। आप मन संगवारी हो, अभी तक हमारे वीडियो ला अभी लाइक नहीं करे हो तो लाइक करके जरूर रखो और वीडियो ला पूरा लास्ट तक देखो। तो पूर्वांश अभी आगे निकल चुके हैं और लोकेन्द्र भी आगे निकल चुके हैं। और आप मन ला यहाँ के मंदिर कैसे लगत हे कमेंट करके जरूर बताओ। और बहुत ही बढ़िया है हमारे हिसाब से, तो आप मन दर्शन करे बर जरूर आओ अगर आसपास से हो तो। तो संगवारी हो, अभी पूर्वांश काली माता देख के डर्रा गे। तो संगवारी हो, हमारे सामने है अभी जस्ट कमरौद के बहुत ही फेमस काली माता के मूर्ति, देख सकत हो, बहुत ही खतरनाक है संगवारी, बहुत ही खतरनाक। तो संगवारी हो, देख सकत हो काली माता कितना खतरनाक विकराल लगत है और पूर्वांश पूरी तरह से डर गे माता कर, जबरदस्त। पताल भैरवी की जो मूर्ति ओकर से भी खतरनाक नजर आत है, भयंकर जबरदस्त है। तो चलो संगवारी हो, आप मन ला लेके चलत हन और दर्शन करथन हम मन ह। अभी मंदिर घूमे के बाद देख सकते हो अभी खाना पीना चालू हो चुके हैं। ये दे, थोड़ी खावत हे अभी, ये तरफ आ गए नाश्ता, दो प्लेट, दो प्लेट में तीन आदमी, अब झगड़ा होत हे एक प्लेट कौन पूरा खाही करके। किरण एक ओती हाथ जमा, एक एती हाथ जमा।